सुंदर योग माया प्रकट होगे पार्वती करा। प्रणाम दीदी, कथे खुशी रह। अब दीदी घर वाला ल का कबे? वाह। अरे बड़े दीदी घर वाला ल का कबे? कथे, कोन हे वो जीजा कथे ते? मोला नइ सुहाय जीजा मीजा कथे ते। दीदी अउ भांटो, कइसे? हमन छत्तीसगढ़ में निवास करे। अउ भांटो कबे तेबे हृदय प्रफुल्लित हो जाथे। हाँ, त जीजा कहाथे। जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नी बांचे हो। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो। कइसे? प्रणाम करे लगे, प्रणाम भांटो, ते आंखी मूंदे। बट ले आंखी उघार के देखथे त योग माया। अरे ते कइसे आय? अब दीदी बला, हाँ, त ओकरे से निपट। मोर भजन कीर्तन झन बिगाड़ किहिस वा। कइसे? शिव जी, हाँ, कहे लगे ते तोर, हाँ, दीदी से निपट जा। का बात हे दीदी, कार बलाय हे? एक काम करते बहिनी, दुनिया में तोला हमला जानथे, त देवी मन के उद्गार हो जाय, एक ठन लीला रचत हंव। त का करंव? कथे मोर चेली बेटी कर अयोध्यापुरी जा, अउ ओला सपना देखा देबे। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में तृष्णा जाग जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये ध्यान लगा कथा सुनो, ये रामचरित मानस में नहीं हे कथा, ये दूसरा मानस के कथा हे। हाँ, तो टीवी में भी नहीं दे दादा, अइसन। हाँ, जे दू ठन कथा ल पढ़ के चलत नहीं, त ओकर भट्ठा बइठ गे, मैं बता देत। हाँ, हमन कहाँ तो तीर्थ यात्रा जाथन, त उहाँ बेदे पुराण नानथन। हाँ, खई खजाना तो रोज खाबे, अब ये तो जीवन भर के खई हे नी। हाँ, अभी सावन में फेर केदारनाथ यात्रा बने हे, भगवान के दया होही, त फेर सावन में जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानस अब्बड़ अकन हे, हे नी? रामायण सतकोटि अपारा। तो ये दूसरा रामायण के कथा हे, ध्यान लगा कथा सुनना, ये टीवी में भी नहीं मिले। हाँ, तो ध्यान लगा कथा ध्यान में रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना देखा देबे बहिनी, कथे का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में, हाँ, तृष्णा जाग जाय। बस अतकी सपना देखाबे, तहन ओ पार लीला बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव दीदी, योग माया अंतर ध्यान होगे, अउ कहाँ चले आथे? अयोध्यापुरी पहुँचे लग गे दादा। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में आवन लागे मैया, आवन लागे मैया। सीता जी को, सीता जी को सपन दिए भैया, सपन दिए भैया। सीता जी को, सीता जी को सपन दिए भैया, सपन दिए भैया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी शयन करे हे, त सपना देखा दिस योग माया। हाथ अइसे करिस दादा, एक, दो, थ्री, 50 दमड़ी कही। ये देवता मन अइसे करथे त इहाँ फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। देवी देवता अइसे करही त इहाँ फोकस निकलथे। सीता जी सपना सुते हे ते सपना देखाय लग गे दादा। कइसे? योग माया हे ना, अउ जहाँ जहाँ भगवान के प्रदान, हाँ, पदार्पण होहे, योग माया के पहिली आगमन होहे, कृष्ण अवतार होइस। कइसे? त योग माया अइसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। योग माया सपना देखा दिस सीता जी ल। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो कई योजन ले सुगंध देथे। कइसे? वो फूल ल पाय बर तृष्णा जाग जाय। सोन के रूख हे जी, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, अउ मूंगा के फर। कीमती जेवरात हे मूंगा, हीरा मोती मूंगा कथन नहीं, वो मूंगा ह फरे हे दादा, मुंदगा ह नहीं भाई। अइसे चुहके वाला झन समझ तुमन। मूंगा, हाँ, हे नी, हीरा मोती मूंगा कथन ते, ओ फरे लदालद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन्ना के रूख, रुख के खांधी, दूसरा पेड़ के खांधी चटके हे। अउ जे खांधी हे तेकर पान नहीं, बेल के पान। कइसे? मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर, कई जोजन ले सुगंध देत हे। हाँ, सीता जी सपना देखत हे गा, अई ये फूल ह घात सुंदर हे दई, ये फूल अगर मोला मिल जा, त मोर जीवन में आनंद आ जा। ये वो तृष्णा बाढ़ गे, अउ सपना बड़ सुंदर होथे जी। कइसे? हाँ, अउ सपना देखत हस ते कोनो भगवान के निमित्त होना चाहिए, काकरो उपकार के निमित्त होना चाहिए, वो सपना हे। कबीर जी कहि दे, कइसे? सोवत सोवत सपना देखे, क्या खोया क्या पाए, अउ जागत में सपना देखे, उनसे मूरख न कोय। कई झन जागत जागत सपना देखथे, हे नी, 10 एकड़ जमीन लेना हे, बिल्डिंग बनाना हे, बोर करवाना हे, चुंदी झरत ले कमाबे, ते मरबे तहन सब्बो तुरत तोर टूरा सट्टा खेल दी। त तोर सपना सत्य हे का बता? हे नी? त जियत जियत सपना मत देखो ददा, सपना देखत हस ना, त काकरो उपकार हो जाना चाहिए, हित होय, भगवान के निमित्त ये सपना हे। सीता जी सपना देखा दिस, योग माया अंतर ध्यान हो गे, अउ सपना में देखत देखत नींद उमच गे गा। सीता जी के देखथे त आधा रात हे, ये सपना ही नहीं, अउ घात सुंदर फूल हे, वो फूल ल मैं मंगवा के रहूं कहिके आधा रात के भगवान के चरण ल पकड़ डारिस, उठात हे भगवान ल। देखो, पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? हे नी? हैं? आजकल कहाँ पाबे, सुते रही तेला हुदर देथे। वो तो हन्नी जस, खाली सुते रथे त अल्लार गतर। त उसने हुदर देबे त काला चाहा पानी पी, सुसवाहा खेत डहर जाथे, चाय पानी पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया झंझट हे। कइसे? पति देवता हे भाई, अउ देवता हे त ओकर चरण ल धर के उठाना हे। सीता मैया चरण ल पकड़ के उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राम जी चरण ल धर के उठाए लग गे। राम जी कथे, सीता, अरे आधा रात के काबर ते हा मोला उठात हस, का कारण? मैं सपना सपनाय हंव महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहर कहर महर महर। वो फूल ला मोर बर मंगवा देते। राम जी कथे, आधा रात के कोन ला भेजहूं वो? अभी सूत जा, बिहनिया बताबे कि। भगवान फेर सूत गे ददा। तब भगवान ला नींद के थोरे कमी हे रे भाई। हाँ, वो तो ओकर सेवा करथे, निद्रा देवी। नींद पर गे भगवान के, अउ सीता जी के नींद नी परिस, काबर तृष्णा हे ना। हाँ, एको ठन कहीं तृष्णा हे मन में, तेला सुते सुते ते सोच दा, रात भर नींद नी परे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमार रात भर नींद नी परे हे। बिहनिया 7 बजे पहुंचे हन तुंहर गांव, हे नी? हमला डर रहिस जरे के लमे बबा, कइसे करबो, हे नी? हाँ, समय लेती तेती आज के कैंसिल हो गे। आज अर्जुंदा म रहिस कार्यक्रम, 3 दिवसीय कार्यक्रम रहिस, ओकरे सेती मैं ह 17-17 नी जमही तइसे लागत हे गा कहे, लेकिन भगवान के दया हो गे, उंकर समय ह घुच गे। हाँ, अब्बड़ गर्मी हे महाराज, तब वो ठंडा दिन में करबो न गा, अउ 3 दिवसीय, अब व्यवस्था नी कर सकन ओतका पब्लिक बर, त 3 दिवसीय हे, त ओला समय बाद में देते हो कि जय भगवान के हम, वो जरे के ला जायज बर हे तइसे लागत। अउ रूटीन बने रहिस रायपुर अउ उधर अर्जुंदा, हे नी? त रात के कार्यक्रम दे हन, अउ 12-1 बजे निकले हन उहाँ ले, अउ 1 बजे ले गाड़ी चले हे, त 7 बजे पहटिया पहुँचे हन। हव, पहुँचे हन, चाहा पिए हन, नहाए खोरेन, अउ भात खाएन, सुतेन ते 3 बजे चेत पाए हन। हव, अब एसी चले हे ते पंखा चलत तभो गरमाथे हमला। गाड़ी में एसी, हे नी? रात भर एसी गाड़ी में चले हे, अउ उहाँ ले आएन तहन 3 के बजत ले फेर घर में एसी चले हे। त गा, पर साल तो ये चद्दर खोजत रहिस हे। हमन का जानन गा, हे नी? अब एसी में हे करेन त कम कर दे यार, के हमें तो ओकर टेम्परेचर ल बढ़ाबे तब बनथे, हे नी? ये कम कर दे के हम एकदम लो कर दिस 16। ये हे। अउ धन तो हमन चद्दर धर रहे ते ओढ़ के सूत गेन, ये रात के खोजे अइसे, का हे काला ओढ़ों ददा कही। त दू झन शिफ्ट होने, तब पर साल सुते सकिस हे। त ये साल अघवा का के एसी ल बंद कर देत रहा। कथे, "बंद मत कर बबा, ओकर हेल बढ़ा दे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने तो हे, हे नी? अब इहाँ रग रग घाम करत हे, अब एसी में दिन भर खुसरे रबे, त पंखा चलत तभो काम नइ करत हे। दे, वो एसी प्रभाव हे तो कहा। त सबो चीज में ढलना चाहिए आदमी, कहने के मतलब ये, सुविधा सबो जगह नइ मिल पाए। अउ एको कनी भगवान बर शरीर तपस्या करबे तब तो चलही। जइसे एको कनी तोर पसीना नइ निकली त मेहनत थोरे होही भाई। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथे, महाराज मन ल बने गाँव ह बइठे, पोंगा लगे रथे, पंखा कूलर लगे हे, बोलत हे, कथे, "चल तो बइठ के बताते।" वो 10 गोदी माटी फेंकबे ते नी जियान, इहाँ लूटबे ते जियानथे। हव, इहाँ कतका शरीर थकथे तेला वो बोलइया जानही, वो बइठइया जानही। कइसे? ये मानसिक, हाँ, थकान होथे, तोर दिमाग कतका दौड़ही तेला वो जानही। हर चीज के ध्यान रखना हे। ये डहर हाथ ह पेटी बजात, अंते रीड में झन जाए ददा कहे। यहू डहर फंसे। कइसे? हव। हर चीज के, हाँ, बस बिना मेहनत के कोई चीज नइ होय भइया। वो कतका वेद पुराण पढ़बे अउ कतका दिमाग लगाबे, तेला वो पढ़इया, वो बोलइया जानही जी। महाराज बनना कोई बड़, हे नी? हाँ, बड़ अच्छा वो बन गे, कई झन कहत रथे। त काकरो हवन करत हस, काकरो शांति करत हस, काकरो, हे नी, पाप ला अपन मुड़ी में लेत हस, त पुरोहित बने रही तब वो जीही। कइसे? पुरोहित बनना कोई मामूली बात हे? हाँ, ये हवन मोर गिरहा ल टोर देते गा कथे, हाँ, तोर गिरहा ल मोर मुड़ी में ले हुआ जा रहा। त पुरोहित बनना कोई मामूली बात थोरे जी, पंडितीगिरी करना, कइसे? वो सब चीज के कर्मकांडी रहिथे पंडित हा, हे नी, सबके बोझा ल सही सा। हाँ, अब जे अधूरा हे नी, त उसन काम झन कर, ते भात खाव तोर घर में सुते रह। कइसे? त पुरोहित के काम का हे? सबके दुख के हरण करना। अउ कर्मकांडी हे, तिही पुरोहित करत हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के नींद नी परिस, राम जी सूत गे। अउ नाक बाजे लग गे गा, सीता जी के नींद नी परे। ये का नाक बजे ये दई? त अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। घटारा, घटारा, सब माता मन गारी देथे। अइसे नी सुतस, घटार घटार करथस, कमाए धमारे बे दई, एकर घटारा फरारा मारत रहे। डोकरा मन के जादा बाजथे नाक, काबर घोला जा रथे नाक डोकरा मन के। हव, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे, काबर ओकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म उता कतिल हवा जाही। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। राम जी सुते हे, नींद पर गे, अउ सीता जी के नींद नी परत हे। काबर? वो तो सपना देखे हे ना। तब सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। तोर बिना रामा, ये कैसे होथे ना, तोर बिना रामा, ये कैसे होथे ना, सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के रात भर नींद नी परी, होत बिहनिया स्नान ध्यान करके राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया स्नान ध्यान करके पहुंची, प्रणाम प्रभु। कथे, आ सीता, काली का रात के का सपना बतात रहे वो? कथे, वो फूल ल मंगवा देते महाराज। का फूल हे तेला बता। अउ सपना का सपना हे? कथे सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, कई जोजन ले सुगंध देथे, वो फूल ल मोर बर मांग देते। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, सोन्ना के रूख, हम 14 साल बनवास गेन, त एको ठन पिकी नी फूटे रिहिस। सोन के कहीं पेड़ होही? अइसे किहिस गा। अरे टार दई, हम देखे हन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर कई जोजन ले सुगंध देथे महाराज। वो फूल ल मोर बर मंगवा देते। त का फूल हे वो? गुलाब फूल हे? हाँ, हाँ। कमल फूल? नहीं। चंपा? हाँ, हाँ। मोंगरा? नहीं। त गोंदा फूल हे? हाँ, हाँ। दसमत? नहीं। त का फूल हे? अरे कोन जानी ते? त नी जानत त कइसे मंगाहूँ? अरे फूल के नाव ल त बता। हम नी जानन दाई, उसने फूले नी देखे। अउ फूल ल मोर बर मंगवा दे, कई किलोमीटर ले ओकर सुगंध हा फैलत हे महाराज, कृपा कर देते, वो फूल ल मंगवा देते। तब तो राम सरकार कथे, सीता, वो फूल फूल नहीं हो, जीव जंजाल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? वो फूल ल नान देते महाराज। अरे नी नाने सकों वो मैं, हाँ। अरे त सात समुंदर पार मोला वहाँ लंका लेग गे रिहिस रावण। रावण ल मार डारे अउ मोला विजय होके नान डारे, त फूल ल नी नानते महाराज। ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता। बजान वो ढोलक ल फोड़ दिही हे। कम से कम ताली ल त मिलाओ। त दुनिया के देवता, सेवा तो नेवता, सबला सिखाथे, एहा मनौता। दुनिया के देवता, तो नेवता, सबला, एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। राम सरकार ल कहे लगे, मालिक, ते सबले बड़े देवता अस, दया कर देते, कृपा कर देते। कथे, देखो, जे काम ल भगत ह करही, वो काम ल मैं नहीं करंव। अब मैं करथंव, तेल भगत नहीं करे। मर्यादा बर तो मोर जनम हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते नाने नहीं सकत, तेल दुनिया में कोन नान सकही वो? कथे, एके झन नान सकथे बीर ह। कोन? जे तीन ठन चीज में विजय पाए। त का चीज में? कथे, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नींद में विजय पाए, वो सुतबेच नहीं करे हो। नारी में विजय पागे, कइसे? अउ भूख में। हाँ, ये नींद, नारी अउ भूख, ये तीनों में जे विजय पाए, उही बीर नान सकथे। त ते विजय नहीं पाएस महाराज? कथे, मैं ह त नंबर एक के भूखर्रा हूँ कि भगवान। बिहनिया ल पंडित देवता मन मंदिर में भोग लगाथे, अई सेव, केरा, अंगूर चढ़ाथे, कोन खाही? उहाँ जमाथन मंदिर में। भगत मन चढ़ाथे सब। 12 बजथे त अयोध्यापुरी में ते भोजन बनाथा, ओला खाथा। मैं भूख ला नहीं सह सकंव। कइसे? त तो सबरी के बोइर ला खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारी में, कथे नारी में घलोक विजय नहीं पाए हो। कइसे? 14 बरस बनवास मोला हो रहिस हे, तोला थोरे हो रहिस, लेकिन तहूँ लेग गेंव मैं साथ में। नारी में घलोक विजय नहीं पाए। हे नी? अउ नींद में, कथे नींद में घलोक विजय नहीं पाए। हव, बिहनिया 12 बजथे तहन मंदिर देवाला बंद हो जाथे, पट बंद होथे, उहाँ सुतथंव। रात के अयोध्यापुरी में आराम करथंव। कइसे? हाँ, मैं नींद में घलोक विजय नहीं पाए। अई त ते विजय नहीं पाए, त दुनिया में कोन विजय पाए महाराज? कथे तीनों चीज में विजय एके झन बीर हे। कोन? तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल पाए तीनों चीज में विजय, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस जब बनवास होइस ना राम ला, त लक्ष्मण घलोक जहूं किहिस गा। अउ लक्ष्मण जहूं किहिस त उर्मिला कथे, "हाँ, महाराज, आपो मन जात हो?" कथे, "हव।" "त महूं जहूं।" कथे, "ते कहां जाबे? सबो के सबो उहां जंगल में करू कांदा खाबो।" कइसे? त दीदी जात हे, तहूं चल देबे। हे नी? भइया, वो भाभी के सेवा करे बर मैं जात हंव, अउ इहां दई ददा मन रोही, हे नी? राम जी के वियोग में त ये मन ला रांध पसा के खवाबे, इहां सेवा करे बर तें रह। अइसे कहि दिस गा, सती नारी जी उर्मिला, पति के बात के उल्लंघन नइ कर सके। अइसे, अउ लखन लाल तैयार होत रहय, तब आरती कर देथंव कहिके दीपक जला के निकलत रहय। वो दिया के, हे नी, आरती ल करन नइ दिस गा। लखन लाल निकल गे। काबर? ये आरती करही तहन रोही, अउ रोही तहन मैं फंसहूं। नारी के बड़े बड़े रोना म बड़े बड़े पुरुष मन फंस जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नारी रो दिस नहीं, त तोर करोड़ों के संपत्ति कहीं अउ कहीं हो जा, वो नारी के रोना नइ देख सके। अतक माया हे ओमा। त गा। कइसे? हाँ? मान लो, लइका मन सब पढ़े ल चल दिन, घर में दुई दू हावे, पति अउ पत्नी। अब ये मोटरसाइकिल ल निकालत हे, तमनार से आना हे कहिके। अउ जइसे निकाले ल धरही, ओतके जुवान रो दिही वो। ये दे, सब झन छोड़ के चल दे, हम एक झन रहे रबो इहां। सब झन चल दे, किसनी वो गाड़ी ल फेर भीतरा दिही। ले भाई, नइ जांव, अइसे कहे। नारी में पावर हे ददा, माता मन। उर्मिला ला आरती करन नइ दिस लखन ला, ये रोही तहन माया म फंस जाहूं। अउ राम अउ माया एके संघरा नइ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला पाना हे त माया ल त्यागे लागही, अउ माया म झपाना हे त राम ला छोड़े लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती नइ करवाइस, निकल गे। पाछू डहर ल देखिस गा, आरती डहर रहय तेला। हाँ, उर्मिला कथे, "प्रभु, मोला आरती करन नइ दे, कम से कम आरती ल त मोला करन देते, त महूं प्रतिज्ञा करत हंव।" हाँ, अभी आरती करन नइ देत हस ना, त 14 बरस बाद आबे, त इही दिया म तोर स्वागत करहूं मैं। तब इही तो जोत, तब जग जोत जवारा, जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा। सब ताली बजा, जे नी बजाही देवता चघही। वो सब देवता उहां बइठे हे पंडाल में, जग स्थल में, वो तो सब खूंटा मन में देवता रथे। हाथ ऊपर, सब ला पूजा करना हे। जे ताली नी बजाइस, समझ जा देवता चघिस हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नारी विजय पागे लखन लाल, उर्मिला ला अयोध्यापुरी में छोड़ के चल दिस। कइसे? 14 बरस ले वो भोजने नी पाए। राम सरकार बर नान दे चार तें दू, अब अपन नी पाए। हाँ, तब सबरी माता के बोइर ल तक नी खइस ओ। हाँ, ए ले बेटा, तहूँ खा ले, खा ले। उला दे दे दई, मोर उपास हे, मैं खाबे नी करंव। वो अपमान नी करे सबरी माता। भूखे नहीं हे तब कतको व्यंजन दे दे, बेकार हे। अब भूख हे ता कइसे? भूख लागत नहीं तो अब चटनी सन, हाँ, दे दी। ये फोन कर रहिस का, ये चटनी सन बना दो बाबा, हमन आबो। त जरेकेला वाला मन अबका चटनी चला थोरे दिही गा। आलू साग मिल गे नहीं, मोला इससे देखाथे। फुल व्यवस्था हे, तइसे लागत हे। ये बात हे भाई। हाँ। भूख बर, है नी, चखना नींद अउ नींद बर जठना नींद। हाँ, नींद लागत हे, त जठना वठना नहीं देखा दादा, त इसने कई झन ल देखे नहीं, रोड में सुते रथे ते। डामर रोड में सुत दे हे, ज्यादा नींद लागत हे ओला। कइसे करबे? आजकल उसने आदमी ज्यादा पाबे हो। हे नी? हव, ओला मंदहा कहि देबे नी, त तोर प्राण खा दिही। तेकर ले मैं कथंव, उसने हे जी, सुतन दे ना। उसने कहि दे, खतम कर ना बात ला, ओकरो सम्मान रहि जाय बिचारा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूख में विजय पाय, अउ 14 साल ले सुतेच नहीं हे गा लखन लाल। राम सरकार अउ सीता जी बर आसन लगा दे, ये मन आराम करे अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींच के धनुष बान तान के बइठे रहय लखन लाल। काबर? जंगल के बात हे। अरे सबो झन सुत जाही, बघवा चितवा तीर दिही गा। जंगल में कई प्रकार के संकट हे, त एक झन ला जागे लागही का? एक नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज में विजय लखन लाल पाय हे। अब उही लान सकथे वो फूल ला। त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहंव, मोर सेती मोर भाई 14 बरस ले बनवास भोगे। अब ते कबे ते कहि दा, कबो नहीं दई, हमर देवर बरोबर बेटा हे, हे नी? हाँ। हम जाब कबो कथे, ले जा तिही जा भाई। चले लगे कोन? उर्मिला माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वही कर दे दे। उर्मिला माता कक्ष में लखन लाल ला भोजन दे हे अउ सीता माता पहुंचे लगे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तोर। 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 लाली लाली बिंदिया तोर, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया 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 तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता मैया पहुंचे लगे। हाँ, जाके उर्मिला मैया भोजन दे हे लखन लाल। कभी भी माता मन भोजन दो त मर्यादा से मुंह ल ढांकना। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नहीं कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नहीं, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगाथे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे हो, जरे खेल में आइच नहीं, जन नया। कुड़ेरा वाला आहे ते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को करी ताज कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी समझे हों तुम्हारो खिलौना ला। मैं का जानों, मैं कहीं होही बजाए कहा था, वो हवा वाला हे। अइसे चपकथे तहन सर्र के हवा जाथे, उसने तहू मन ले रहू ते कक ठन। ले दुहू यहू मन ल दे दे रहू, अब्बड़ गरमथे बिचारा मन। ढोलक बजही तहन सर्र के मारही। ओ डहर उसने चलत हे, मैं अभी देखे हों ओला। मैं कहीं खिलौना होही कहा था, वो पंखा लगे ओमे, अइसे दबाथे तहन सर्र के जाथे हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर उर्मिला भोजन दे हे लखन लाल ला, अउ सीता मैया जा खटखटाए लगे दरवाजा। उर्मिला, अई हेर न बहिनी, हेर, हई दीदी, तइसे लागथे, कहे खोलिस कपाट लगा, टें, कहे, लकड़ी वाला उसने बाथे कपाट ह, टें, कथे। खोलिस कपाट, दीदी उर्मिला ल प्रणाम करिस, सीता जी ल पांव परत उर्मिला। अब पांव परी, कहाँ हे लखन लाल? कथे, भोजन पात हे दीदी, ले बइठ, बइठ। अब बइठी त कोन आय हे? सीता दीदी आय हे, कही तब तो उठ गे। लखन लाल प्रणाम करत हे, प्रणाम माँ जी। का मोला बला लेते, का कारण हे आय के? कहे लगे लखन लाल, हे नी, मोर बर एक ठन फूल ल लान देते। का फूल? हम सपना सपनाए हन दई। कइसे? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते लखन लाल, किहिस नहीं। तब तो लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे। भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी सिरा जाय कहत हस। कइसे? वो फूल ल लाने जाथे ते बीर मन आज ले नइ आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते फूल ल मोर बर मंगवात हस, अइसे किहिस नहीं। तब तो कहे लग गे गा, हाँ, अई हम नइ कहेन दई, तोरे बड़े भाई किहिस हे, राम सरकार कहे, राम सरकार कहे किहिस, तब तो लखन लाल कहे लग गे, कोन किहिस हे? कथे तोर बड़े भैया। तब भगवान किहिस, ओ फूल ल लाने ल जाहूं, भले मरों त सरों किहिस, ओकरे सेवा करे बर तो मोर अवतार होय। कइसे? भगवान कहे, कथे हव, दुनिया में केवल लखन लाल लान सकथे कहिके, त तेकरे सेती तोर करा आए हंव बाबू। कथे, त भौजी, काली जाहूं मैं काली। हव, अउ नियम के भोजन बनाबे, अउ उही पा के जाहूं। सीता जी खुश हो गे गा, जाहूं किहिस तहां। त का भोजन बनाहूं? करेला के भरता भर दूं? कथे, नहीं, अइन भिंडी आलू, हाँ, हाँ, तब कढ़ी मढ़ी, रायता फायता नी जमे उसने। त कइसे? नियम के भोजन। त का के नियम के भोजन? बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न। अइसे बोए बर रहिथन ते धान चौनी, बिन बोए वाला अन्न, हे नी, बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, अउ माछी के दूध। आई, ओला कइसे दूहबो दई? वो माछी ल धरबे त पिचका जाही, सूजी म तीरबे त मर्डर हो जाही। माछी के दूध अउ सात थर के अंधना रचना हे। अब बिन आगी के भोजन ल पकाना हे। अब वो बिन आगी के भोजन ह पकही, उही भोजन ल पा के मेंहा वो फूल ल लाने बर जाहूं। हाँ, अइसे किहिस गा। का का कहे बाबू? कथे बिन बरसा के पानी। सीता मैया कथे, कोनो दुकान में मिलत होही दई बाटल साटल में कहे। अब तो गंगा जल ह किराना दुकान में मिल जात। कतका सुविधा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई बिन बरसा के पानी कोनो मिलत होही? हाँ, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न। हाँ, अउ माछी के दूध। अई ओतका बर तो माछी च नइ देखे, हो सकथे दई, ये 14 बरस बनवास गे रही तो कोनो रोंठ असन माछी देखे होही। अई नहीं, सात थर के अंधना रचना हे, अब बिन आगी के भोजन ल बनाना हे। अइसे किहिस नहीं, सीता जी हव तो कहि दिस, लेकिन रात भर नींद नइ परिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ होत बिहनिया रसोई कर कमरा में जाके देखथे, तो गंगार में पानी भरे हे, ते तो बरसा वाला पानी, दूध हे, ते गाय दूध हे। कइसे? हाँ, कइसे करों? अउ धान चाउर हे, ते बोए बर आरे वाला हे। एको ठन चीज अइसने नइ हे दई, जइसने बताय हे तइसने। तब मुड़ी ल धर के बइठ गे, अउ अन्नपूर्णा माता के आराधना करे लग गे हो। काबर? ये जतका दुनिया में व्यंजन बनत हे, हमन ल भोजन प्रदान होथे ना, वो अन्नपूर्णा माता के देन हे। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। वो अन्नपूर्णा देने वाला हे। हाँ, शंकर असन ल ओकर कर मांगे लागथे। तग जे दुनिया ल देने वाला हे, अवघड़ दानी, ते शंकर जी अइसे ओकर करा कटोरा लमा देथे, दे वो, दे देबे तब ओती दूहूं मैं पार्सल करहूं कहि। बिना अन्नपूर्णा कोई चीज हो, सफल हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु जी रिहिस हे, हाँ, श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी, हे नी, व्यास, जे अन्नपूर्णा के सिद्धि रिहिस हे। हमर आंखों देखा बात हे भाई, हजारों, 5000 आदमी जग चलत हे, हे नी? हाँ। हमन प्रवचन करत रहन त गुरुजी आय, बोलत रहन, ओतकी जुवार, हाँ, छुट्टी दे दिस गुरुजी हे गा, जाव, सब भंडारा म भोजन पा के आव, अउ तुंहर पात ले मैं बोलत हों कि देख, अतका बड़ महात्मा हे ते का कहत हे, सब आदमी भोजन पाय जाव, कोई मत रहो, मैं बोलत रहूं अउ तुमन आहू तहन, हाँ, चलही कथा, अभी तुंहर आत ले मैं बोलत हों, एके झन किहिस। हमन आदमी खोजथन, वो आदमी नइ खोजे ददा। सब झन ल भोजन में जाव। उसने अनाउंस करिस तहन वो भंडारा म रांधत रहय ते आगे गा। अतकी म अतकी भात ह बांचे रिहिस होही। अउ गांव भर के ल भेजत हे। वो दौड़त आगे अउ किहिस, महात्मा कथे काय? भंडारा म चुरे नइ हे, सब झन ल भेज देत हस ते। हे नी, ये अतकी चकन हे भात ह, वो दू तीन झन ल पुरही। अब कइसे करन, रांधे बर समय लागही। अभी बइठार दे। महात्मा बोल दिस ते बोल दिस वो। कइसे? ले चल, मैं भंडारा म जात हूँ। सब आदमी चलो भंडारा म बइठ गे। ये अतकी भात हे, हमर आंखों देखे बात हे भाई। अब वो टप में से हाथ ला अइसे कर दिस, टपा टप भात ले पोरसो किहिस। ओतका आदमी पुरस डारिस, फेर वो टप के भात ह सिरातिस तो गा। कइसे? अउ साथ में महात्मा मन रहिन, ते मन बतइन, "अरे, ये सब अन्नपूर्णा सिद्धि माता मन हे नी, सिद्ध रथे हन, हाँ, संत महात्मा के हाथ में रथे।" तब तो टप ह, वो सिराबे नइ करिस, वो भात ह, अउ गाँव भर ल पुर गे, हमर आँखों देखा बात। अइसे अइसे महात्मा ददा, अब तो नइ हे, परम धाम चल दिस, अउ ओकरे कृपा हे, मोला आशीर्वाद मिले हे, तेहा धदाक ले पीठ ल एक दिन थोपिस हो, ले रे, नींदत रह बेटा, तहन धाने धान होही कही। अब ये माला ओकरे देन हे दे। हाँ, माला जाप करत रहिस, महूँ छोटे रहँव, झोली धर के जाँव। महात्मा ल कथों, सब झन माला जाप करथे गुरुजी, महूँ देतेव कथे त, साधु मन तो बनाथे रे माला, ले डार कथे, ले वाला नहीं, ए ले धर। कृपा हे ओकर, ते माला भर ह मोला वो गुरु के हाथ से मिले हे, अउ एकरे कृपा हे जे जगह जगह जात हन, ये माला नहीं हे त मैं कीर्तन में नहीं बइठों, मैं बता देत हूँ। ये गुरु का आशीर्वाद, अउ ओकरे सहारा से त हमन चलत हन। त ये माला मोला प्राप्त होइस, अउ सुमरनी माला मोला मिल गे, त अउ का चाहिए? साधु मन कर का, अइसने माला मुंदनी भभूत पाबे, अउ का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। वो अन्नपूर्णा माता ला आराधना करे लग गे सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णा मैया, अन्नपूर्णा मैया, अउ तोरा चली आना, तोरा चली आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अन्नपूर्णा जइसे निकलत रहय, ओतकी जुवार पहुंच गे कोन? शाकंभरी मैया। हाँ, सब देवी में फूल के हार चघथे, वो देवी अइसे हे जेमे साग भाजी के हार चघथे, भांटा, रमकलिया, बरबट्टी, करेला, सब ल गूंथ दे अउ पहिरा दे, उही में प्रसन्न हे। अन्नपूर्णा के छोटे बहिनी, ओकर नाम शाकंभरी माता। हाँ, प्रणाम दीदी, कथे खुशी रह बहिनी। हाँ, कहाँ जात हस? कथे अयोध्यापुरी जात हों या। हाँ, सीता जी बलाय हे, अइसे किहिस नहीं, त सबे झन तो उहीच ला बलाथे, एको झन तो आ जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन तो आ जाते, महूँ ल सेवा करे के अवसर देते, अइसे किहिस नहीं, तब कहे लग गे, त जाबेच या? कथे अब जातेन बहिनी, का बात? सीता जी ल भोजन बनाय के उपाय बता देबे, जा, ओकरे बर बलात हँव दीदी कहिके रेंगत रहय। अइसे किहिस तब कहे लग गे, रूप रंग ल बदल दे, देवी अते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी अते रूप रंग ल बदल, अइसने तोर करेला रमकलिया ल देखे बर मरत हे अयोध्यापुरी मन। देवी अते रूप रंग ल बदल के जा। अइसे किहिस तब कथे त कइसे करंव? राजा राठी घर मल्लिन मन जादा जाथे। राजा बर हार, हे नी, अउ रानी बर गजरा धर के चल दे। राम सरकार बर हार धर ले, अउ सीता मैया बर गजरा धर ले, अउ जा। अइसे किहिस नी, कथे हव दीदी, ओ मल्लिन डोकरी बन गे कोन? शाकंभरी माता। हव, उही दिन ले माली, हाँ, समाज के मन इष्ट देवी मानथे, मरारिन के रूप धारण करिस, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया जय। हव, हमर डहर मरार मन, फूलमाली मन ह पटेल लिखथे, अब तुंहर डहर अघरिया मन पटेल लिखथे, हे नी? हाँ, हमर डहर मरार पटेल मन हवे जादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शाकंभरी मैया मल्लिन डोकरी के रूप धारण कर लिस अउ चले लग गे कहाँ? अयोध्यापुरी में। माई बर हार गजरा हो, माई